आप पे निभा रहे हैं, आजमा रहे हैं। छुओ मत तो सुबह डाल दे तो सब YouTube पैसे से लिख के थंबनेल बनाए डाले तो वही सब लोग वायरल बा लाइव है भैया किसके और प्यार का अरे मजा लीजिए थोड़ा इंतजार मजा लीजिए। कितना इंतजार हरा हरा 1.5 दिन हो गए ये जलवा आरे रूप के दिखा के इतना तक 1942 के गाना है तो 1942 तब 47 लय 42 के हो सकेला लेकिन सब 2024 के होई भैया अंजनी भैया के बाद जखमी जी के सब आगे आगे 5 गाना मोहन से चली करता ब्लास्ट बाबू तू हमरो कर दिया कि जलवा रूप के दिखा के अरे कमार गलबू जब पेड़ में फल लागल बारी तू तब पेड़ के फल अगर कोई तूर के ना खाई तो पेड़ बूढ़ा मान जाए जवानी चढ़ल है तब बात अपना उम्र के लड़कन के देख के सेटिंग करो सेटिंग कर ले ना तो जवानी में भूलिया लग जाए ठीक से हो गई बा कि जलवा रूप के दिखा के नौकरी लागल हमारे भाई के भैया अंजनी भैया नौकरिया हो भाई भगवान करे दरोगा हो जाए जल्दी से कमार डलबू कि बोलना जवानी का अचार डलबू सेट हो गई बा लइका सेट हो गइल बा लइका से कि भाई साहब ना पाड़ा से तर पाड़ी से भइल ता पहाड़ा गाय से तो आर गाय भैंस से भइल बा गाय भैंस से भइल बा अगर भई रहे को बकरी से तो आर तक भइल बा वही सोचल बा तब तार बोका से भी भइल होई बाबू भैया कि बोलना जवानी का हेलो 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 कोरा तो इसके लगवा लो अपना एक कर लो एक कर दीजिए भैया एक दुख लग मतलब रहा ना ना एक ही होई न शादी राजा डोर बा दीवाना से भइल बा प्यार रंग बाज घराना से अरे भाई कि मारा बुचाया माल 10 एकड़ माटी गिरावे तेरे बावे धमकी कि मारा बुचाया माल पे गोली अरे तेरे बावे कि होई न शादी राजा डोर बा दीवाना से भइल बा प्यार रंग बाज घराना से होई न शादी राजा डोर बा दीवाना से
ए तने ना कि ए राजा होले के चले डरवा में बदुकिया मकी ए राजा होले के चले डरवा में बदुकिया मनीष साहब प्रोप्राइटर मंजी जी की तरफ से पुरस्कार बा धन्यवाद। इससे शुरू में मैंने बनाई ना कि चना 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 ई 1717 के गीत रहे तो तू आवो ना 2024 के 1 2 दिसंबर के पैदा चलो चलो बात नहीं ऋतु ऋतु गाना नया जमाना